ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ, জয় গণেশ মহারাজ। আজ বুধবার, দিনটি হলো ভগবান গণেশজির প্রতি সমর্পিত। তাই এই বিশেষ দিনে ভগবান গণেশজির পুজোর পাশাপাশি তার মন্ত্র জপ বা শ্রবণ করা উচিত। নমস্কার ভক্তবৃন্দ, বৈদিক নলেজ ইউটিউব চ্যানেলের আরও একটি আধ্যাত্মিক মন্ত্রের ভিডিওতে সবাইকে জানাই স্বাগত। ভক্তগণ, আপনার জীবনে কি বারবার বাধা আসছে? অর্থ, সুখ আর সমৃদ্ধি যেন কিছুতেই ধরা দিচ্ছে না? তাহলে আজকের এই মন্ত্রটি আপনার জন্য বিশেষ কার্যকরী হতে চলেছে। প্রাচীন বৈদিক বিশ্বাস অনুযায়ী শ্রী গণেশ ঠাকুরই হলেন সকল শুভ কাজের প্রথম দেবতা। তার আশীর্বাদে দূর হয় জীবনের সমস্ত বাধা বিঘ্ন। জীবনে আসে সুখ, শান্তি এবং সমৃদ্ধি। তাই আপনার জীবন থেকে সমস্ত বাধা বিঘ্ন, দুঃখ, কষ্ট, হতাশা, এমনকি অর্থ সংকট কাটাতে গণেশজির এই মন্ত্রটি প্রতিদিন সকালে ঘুম থেকে উঠে কিংবা রাতে ঘুমাতে যাওয়ার আগে জপ করুন। যদি জপ করতে না পারেন তাহলে ফোনে চালিয়ে নিষ্ঠার সাথে প্রতিদিন কমপক্ষে 10 মিনিট শ্রবণ করুন। এতে আপনার জীবনে আসবে শুভ শক্তির প্রবাহ। ভক্তগণ, কিছুদিন এই মন্ত্রটি শ্রবণ করেই নিজের চোখেই দেখুন আপনার জীবনের পরিবর্তন। সুখ, সমৃদ্ধি, আর্থিক স্থিতি সবই আসবে ধীরে ধীরে। গণেশজির কৃপায় আপনার জীবন হবে সুখ এবং শান্তিময়। ভক্তগণ, আর দেরি না করে চলুন এবার গণেশজির এই সিদ্ধ মন্ত্রটি আমরা সকলে মিলে নিষ্ঠার সাথে শ্রবণ করি। ওম গণানাং ত্বা গণপতিম হবামহে, প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিম হবামহে, নিধীনাং ত্বা নিধিপতিম হবামহে, বসো মম আহম জানি গর্ভধমা, ত্বমদাসি গর্ভধম। ওম গং গণপতয়ে নমঃ। ওম গণানাং ত্বা গণপতিম হবামহে, প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিম হবামহে, নিধীনাং ত্বা নিধিপতিম হবামহে, বসো মম আহম জানি গর্ভধমা, ত্বমদাসি গর্ভধম। ওম গং গণপতয়ে নমঃ। ওম গণানাং ত্বা গণপতিম হবামহে, প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিম হবামহে, নিধীনাং ত্বা নিধিপতিম হবামহে, বসো মম আহম জানি গর্ভধমা, ত্বমদাসি গর্ভধম। ওম গং গণপতয়ে নমঃ। ওম গণানাং ত্বা গণপতিম হবামহে, প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিম হবামহে, নিধীনাং ত্বা নিধিপতিম হবামহে, বসো মম আহম জানি গর্ভধমা, ত্বমদাসি গর্ভধম। ওম গং গণপতয়ে নমঃ। ওম গণানাং ত্বা গণপতিম হবামহে, প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিম হবামহে, নিধীনাং ত্বা নিধিপতিম হবামহে,
वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम्। ॐ गं गणपतये नमः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियप्रतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम्। ॐ गं गणपतये नमः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम्। ॐ गं गणपतये नमः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियप्रतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम्। ॐ गं गणपतये नमः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम्। ॐ गं गणपतये नमः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियप्रतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम्। ॐ गं गणपतये नमः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम्। ॐ गं गणपतये नमः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियप्रतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम्। ॐ गं गणपतये नमः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम्। ॐ गं गणपतये नमः। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियप्रतिं हवामहे
निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गङ्गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे
প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিং হবামহে নিধীনাং ত্বা নিধিপতিং হবামহে বসো মম আহং জানি গর্ভধমা ত্বমজাসি গর্ভধম। ওম গং গণপতয়ে নমঃ। ওম গণানাং ত্বা গণপতিং হবামহে প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিং হবামহে নিধীনাং ত্বা নিধিপতিং হবামহে বসো মম আহং জানি গর্ভধমা ত্বমজাসি গর্ভধম। ওম গং গণপতয়ে নমঃ। ওম গণানাং ত্বা গণপতিং হবামহে প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিং হবামহে নিধীনাং ত্বা নিধিপতিং হবামহে বসো মম আহং জানি গর্ভধমা ত্বমজাসি গর্ভধম। ওম গং গণপতয়ে নমঃ। ওম গণানাং ত্বা গণপতিং হবামহে প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিং হবামহে নিধীনাং ত্বা নিধিপতিং হবামহে বসো মম আহং জানি গর্ভধমা ত্বমজাসি গর্ভধম। ওম গং গণপতয়ে নমঃ। ওম গণানাং ত্বা গণপতিং হবামহে প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিং হবামহে নিধীনাং ত্বা নিধিপতিং হবামহে বসো মম আহং জানি গর্ভধমা ত্বমজাসি গর্ভধম। ওম গং গণপতয়ে নমঃ। ওম গণানাং ত্বা গণপতিং হবামহে প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিং হবামহে নিধীনাং ত্বা নিধিপতিং হবামহে বসো মম আহং জানি গর্ভধমা ত্বমজাসি গর্ভধম। ওম গং গণপতয়ে নমঃ। ওম গণানাং ত্বা গণপতিং হবামহে প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিং হবামহে নিধীনাং ত্বা নিধিপতিং হবামহে বসো মম আহং জানি গর্ভধমা ত্বমজাসি গর্ভধম। ওম গং গণপতয়ে নমঃ। ওম গণানাং ত্বা গণপতিং হবামহে প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিং হবামহে নিধীনাং ত্বা নিধিপতিং হবামহে বসো মম আহং জানি গর্ভধমা ত্বমজাসি গর্ভধম। ওম গং গণপতয়ে নমঃ। ওম গণানাং ত্বা গণপতিং হবামহে প্রিয়ানাং ত্বা প্রিয়পতিং হবামহে নিধীনাং ত্বা নিধিপতিং হবামহে বসো মম আহং জানি গর্ভধমা ত্বমজাসি গর্ভধম। ওম গং গণপতয়ে নমঃ। ওম গণানাং ত্বা গণপতিং
गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियप्रतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियप्रतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियप्रतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियप्रतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियप्रतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां
त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गं गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गं गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गं गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गं गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गं गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गं गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गं गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गं गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गं गणपतये नमः
ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियप्रतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियप्रतिं हवामहे निधीनां त्वा निधिपतिं हवामहे वसो मम अहं जानी गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणपतये नमः।